हाँ बताबो, का का लाना हे? ये दे आ गेंव दुकान। गुड़ ला ले, अउ नरियर ले आ, अगरबत्ती ले आ। अउ कुछू थोड़ी लाना हे, बता दे, मैं बार बार नइ आत रहंव दुकान। अउ कुछू नइ लगे रे, त जल्दी आ। हाँ ले ठीक हे। देत गा नरियर, अगरबत्ती अउ गुड़। मैं एखर सेती फोन लगाए हंव, मोर शादी ह फिक्स हो गे हे। न आज के बाद मोला फोन लगाबे, न मिले बर बुलाबे। त कइसे बात करथच वो? 3 साल हो गे हमर मया ला, अउ तैं आन टूरा सन शादी करहूं कहिथच? हाँ, मैं करत हंव आन टूरा सन शादी, अउ मैं अपन अम्मा पापा के खिलाफ नइ जा सकंव। अउ मोला फोन मत लगाबे। अरे, कम से कम एक बार तो मिल ले वो। नइ मिलंव मतलब नइ मिलंव। तो तोला तोर होने वाले डउका कसम। ले ठीक हे त, आत हंव, कोन मेर आना हे बता। आ जा ना खेत म चीला चघा के आ जाबे रे। हाँ, आत हंव वो। ले, हमर ऊपर वाले खेत म आबे। हाँ, जल्दी बता, काबर बलाए हस? तोर भाई ह खेत म चीला चढ़ाय ल आतेच होही, हम दूनों झन ला देख डरही ना, नंगत ले मारही। अरे कुछू नइ होवय, तोर भाई ल मैं संभाल लूं। त चल, पेड़ के पाछू म, कोनो नइ देखय। ए ददा, तैं मोला पेड़ के पाछू म काबर लाए हस गा? अहो, तैं तो आन के होतेच हस, कम से कम दू भाखा गोठिया ले मोर सन, फिर चल देबे। अरे दीपांशु, अकेल्ला आए हस का रे चीला चढ़ाय रे? ओ दे मोर भाई आ गे, नंगत ले मारही अब हमन ला। नहीं गा, चाचा संग आए हन। त कहाँ हे तोर चाचा ह रे? ओ दे हवय गा पेड़ के पाछू म, अउ तोर बहिनी संग का का गोठियात हे। हेलो। कुछू नइ गोठियात रहेन गा। एला खेत देखात रहेंव, खेत देखात रहेंव। पूछ ले, पूछ ले, पूछ ले। नहीं भाई, एहा झूठ बोलत हे। इही ह मोला फोन करके बुलाइस हे। मेरे दिल पे तीर लगाए, आशिक मतलब होगा मोर ना? की सजा। ले ठीक हे चाचा, मैं जात हंव, बने मार खा लेबे त हाँ बे। अउ आबे सारा खेत डहर। नइ आंव गा, एक बार छोड़ दे गा, छोड़ दे गा, अब जिंदगी में कभू खेत नइ आंव गा, छोड़ दे ना गा।